अपडेट कयूं अहम ख़बर आहे। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पारां फ़ौजी जवाननि जी शहादत ते दुख जो इज़हार कयो वियो। 23 दहशतगर्दनि खे मारण ते बिलावल भुट्टो ज़रदारी सिक्योरिटी फोर्सिस जे जवाननि खे शाबाश बि ॾिनी आहे। अवां खे आगाह कयूं पिया। ब्रेकिंग न्यूज़ आहे। 23 दहशतगर्दनि खे मारण ते बिलावल भुट्टो ज़रदारी पारां सिक्योरिटी फोर्सिस खे शाबाश ॾिनी वई आहे। केपी ऑपरेशन दौरान 23 दहशतगर्दनि खे मारण वॾी कामयाबी आहे। इहो चवणु आहे बिलावल भुट्टो ज़रदारी जो। क़ौम दहशतगर्दनि ख़िलाफ़ विढ़ंदड़ जवाननि जे पुठियां बीठल आहे। पीपी चेयरमैन जो इहो चवणु आहे। अवां खे आगाह कंदासीं। बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त क़ौम शहीद जवाननि ऐं संदन ख़ानदाननि जी हमेशह कर्ज़दार रहंदी। हिकु भेरो ॿीहर ब्रेकिंग न्यूज़ आहे, अवां सां शेयर कंदासीं। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी भेटा पेश कई आहे। 23 दहशतगर्दनि खे मारण ते पीपी चेयरमैन सिक्योरिटी फोर्सिस जे जवाननि खे भेटा पेश कई आहे। अवां खे अपडेट कयूं पिया। ब्रेकिंग न्यूज़ आहे। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पारां फ़ौजी जवाननि जी शहादत ते दुख जो इज़हार कयो वियो आहे। 23 दहशतगर्दनि खे मारण ते बिलावल भुट्टो ज़रदारी पारां सिक्योरिटी फोर्सिस जे जवाननि खे शाबाश ॾिनी वई आहे।